रिकॉर्डिंग स्टूडियो अलाउली। भेजबोगे मोबाइल कीन के तोरा ससुरा में भेजबोगे मोबाइल कीन के तोरा ससुरा में भेजबोगे तोरा ससुरा में भेजबोगे मोबाइल कीन के जे कहबे सुन गे छौरी सब कुछ देबो कीन गे हमारा से बात तो करे जियो के सिम देबो की नगे जियो के सिम देबो की नगे जे कहबे सुन गे छौरी सब कुछ देबो की नगे हमारा से बात तो करे जियो के सिम देबो की नगे फोटो भेजी है सुन छौरी सूट सलवार पहन के तोरा भेजबोगे मोबाइल कीन के तोरा ससुरा में भेजबोगे मोबाइल कीन के तोरा ससुरा में भेजबोगे तोरा ससुरा में भेजबोगे मोबाइल कीन के राजा रो दिल जनबी जो संगे घूमे जतो सन दोसगे रामजा को रंजन से मिल के मना होई जे तो खुश गे मना होई जे तो खुश गे राजा रो दिल जनबी जो संगे घूमे जे तो सन दोसगे राम